देता, सेवा सेवा हरे हरे। असे प्रकारती आपणे समाजेरो जगद्गुरु श्री सेवा भाया अंधारे माईती आपण उजाळे लान दखावे वाळो। वा। असे प्रकारे हरिण क्रांती रे वसंतरावजी नायक, वा। असे प्रकारती ईश्वरसिंग बापूनी कृपा दृष्टी, आणि हाय म्हणून देवंगीच मेरे भाईयो। कोनी काई? करतानी आपण आते ताणी चालू भगवानेर नामस्मरण करायचा। साधू संत वो ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करायचं। मनुष्य देहाचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायण कृपालोकने दिला। आवडा अधिकार मानव भगवान प्राप्त करमेलो छ। वा। जेरो काही अंदाज छेई। हा। मनक्या जन्मेन आयच, हाव एकदम जायवाळो छ। कोनी रे? महाराज, मोत आडळ छ। एमे कोई वातेर शंका छेई। हा, हा। परंतु जसो कोई आयच, असो आमरे पाटो भांगलो छ, अन हाव मनक्या जन्मेन आयर बादे मरोज कोनी छ, हम सगळे छे। मनक्या जन्मेन आयो, हाव मरेज वाळो छ, परंतु वडे माईती कसं सुख दुःख सुमा कृता लाभा लाभो, जय जय तत्व विद्या न तर पाप न अपयासी। मनक्या जीवनेर माई सुख, दुःख, लाभ, हानी, ई आतीच छ। परंतु येरे माईती सर्व जन काढेर बादेन फक्त भगवान श्रेष्ठ नाम छ। पछ येरे करता साधू संत कच, कोई छेई परमानंद, कोई छेई परमानंद, कोई छेई परमानंद जगेमा। आणि कोई छेई जगेमा परमानंद। कोई छेई। कोनी रे? हावा। परंतु जसो व्हायची बाबा, हावा। वसो फक्त तार जीवनेर माई काहीतरी किरत, हावा। कीर्ती करन दो। सूरज से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए, सूरज जाते रहे लेकिन किरत कभी ना जाए। किरत कभी ना जाए। हावा। आणि, हावा। तांडेर माई कम से कम आपण आचो केई चाय। हावा। तांडेर माई नकानी, पण शेजारी पाजारी। शेजारी आचो के। बस कसे प्रकारती रेवणा गे। ओर करता मिठो दाग बोवणा गे। हावा। मिठे पायती रेवणा गे। हावा। शेजारी पण ना आचो क। हावा। कम से कम पण घरे मनक्या तो आचो केई चाय। बेटा बोडी आचो केई चाय। वसो वाट जावारा। साधू संत बरका बरका के मिले जना। हा। कोई छेई परमा। बस कर कर संगार कर फरीची। हावा। आणि, हा। जन्मेन आगो कसो मस्त रीची। संगार पावडर लगान हिंडे देर तू। सेंटर मारीची, हा। मिठो ताक रीची, परंतु एकदम मसाला खाईन जाणो। हा। वत काहीच मळेनी। वत काही रेस्टॉरंट। वत काही मळे फक्त तो ना 3.5 हातेर जागा। हा। वर व्यतिरिक्त काही छे जा। आणि उचे ती बोखांडी लकडा। बस, वर व्यतिरिक्त काही मळाव छे जा। वो मसाला खाई माई वत हिसकी छे, नाईन्टी छे जा, फुलेर छे जा, काही छे। वत फक्त काही मळाव छे। वत काय छे बोखांडी लकडाच फक्त। बस, 3च हातेर, 3.5 हातेर जागा माई बाबा, हा। वत गुंडावून आगच करतानी। कोई छे परमानंद जगेर माई, कोई छे परमानंद। हा। कोनी गे? पछ अशा प्रकारती मनक्या जीवन छ। वरे करता साधू संत कच, सूरज से किरत बड़ी, दिन पंखी उड़ जाए। हाँ। सूरज जाती रहे लेकिन किरत कभी न जाए। हाँ, हाँ। कोनी के? हाँ। ईश्वर सिंह बाबा घडी घडी केते ते, हाँ। आपण तो कळो कोनी ईश्वर सिंह बाबा। हाँ। परंतु वनुरे माई जर केंद्रच जुने भजन करीच, गर्व काही कच नाही। आपणे हाता मसळतो जाई सर, अज्ञानीरो भरम मिटेनी, खरो बोल कलागो जगेन पटेनी। बापूर भजन छ। हाँ। अशे प्रकाररो सारी दुनियान पटापटान केदिने, पण तम हमारा आजी ताणी काने लगो कोनी। हाँ। कोनी रे? पछ वडे करता कच साहित्यकार संगती साधूचे, अशे प्रकारची जर संगती करेली तो साधू पग पकडा। एक दन बाई जको काय किदी, काने नाकेमेर भुरिया काढी, हाँ। कानेम घाली दी आणि। वा रे वा, तार सरी हुशार बाई है, वो नाकेमेर काढन कानेम घाले। हाँ। अब वो कानेम घाली दी। हाँ। परभाती उठी जन पछ भुरिया नाकेम कोनी दिखाय। हाँ। या मरी केलागो, मार भुरिया गमागो, भुरिया गमागो। सारी तांडेम हिंडरी। बापू रे। ये बाईन पूछ, वो बाईन पूछ, हाँ। नाकेमेती काढ मेली। अन कानेम घाल मेली। कानेम घाल मेली। पछ हंगोळी बेसगी। हाँ। हंगोळी बेसार बाद हंगोळी करन डिगरी आई। हाँ। घरेम चलेगी, काच कांगशा दुरडी छ नी बाई। हाँ। हाव लियाई। मेकअप किट है। मेकअप। काच समोर आरसा मेल दिनी। हाँ। अन माथो वायन बेसगी। वाह। माथो वायन बेसेर बाद माई काचे माई जको भुरिया नाकेमेरो को दिखायो। काने। कानेम दिखायो। या कला मार हाथेच माईती कला, नाकेमेर भुरिया कानेम घाल मेली छू। हाँ। पण दिखायो कना? काचेम देखी जना। जना। जन पछ अशे प्रकारेती आपण समोर संत रूपी आरसा जर समोर वेगेनी, सगळं दिखा जावं। करता आणि वरे करता साधू संत कमेलेच। सार कारण आकार संसार। सार करण करो संसार, नर देह मळे मित्रावो बार बार। कोनी रे? आज अशे प्रकारेती निलेश चव्हाण बापूर पोतो, येनु सामती 101 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। तो मेरे भाइयों, सार करण करो संसार, पछ नर देह मळ्यारो कोनी। बापू चलेगो आज 12 दन वेगे, बापू दिखारोच काई? दखाव कोनी। असो मनख्या जीवन छ, पछ ये माती सार करन जर रेर छ तो, जन्मेन लाई याडी दुनिया दखाळी, नानक्यापणेम ओन कतरा कटाळे विये आपण, याडीन। याडी बाप नानक्यापणेती आपण मोठो करच। कोनी रे? हांगणू, मुतणू, ओन दूध पराणू, झोकाम घालणू, याडी बापेर कर्तव्य छ, कोनी रे? हा। परंतु नानक्याती मोठो करेर बादे माई, वत काय वच? 9 महिना 9 दन पेटे माई। मोठे करनाके। आणि आमच्या प्रति याडी बाप मोठे करनाकच। हाव। जेव्हा काही आपणे ढुंगेन हात पुरगे, हाव। तर याडी बापेन कचा, तू काय किदो की मार करता? काहीच कोनी किदो। कतरा कमायची? काहीच नाही। हा? पण देख नी, असे प्रकारती जन याडी बापेन बालबच्चा होटो बोले लागे। हा। मोटियार गाडे माई याडी बापेन बोले लागो। पछ याडी बापेरो प्रेम सारी भुलागो। हा। पछ काई किदे मारे सारू तो काईच कोनी कर मेले छो। हा। याडी बापेरो पूरो प्रेम भुलागो आणि, हा, कोनी गे? हा। तू घडी घडी कीची। हा। ससरेरो प्रेम। अरे, बापेरो प्रेम ससरो झेले गो रे हात्या। दीपक पवार। हा, पुढे? हा, दीपक मच्छिंदर पवार। दीपक मच्छिंदर पवार, बापूर होतं। बापूर पोते, एनु सामती 101 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभायार आशीर्वाद। हा। आणि, हा, बापेरो प्रेम ससरो झेले गो। ससरो झेले गो। याडीरो प्रेम सासू। सासू। भेनेरो प्रेम साळी झेले गी। हावा। आणि भाईरो प्रेम साळो। साळो चले गो। असे प्रकारती याडी बापेरो प्रेम कोंडू छ। परंतु मारे हिशोबेती असो छ, जगेर माई याडी बापे बिना प्रेमच छेई जा। हा, हा। तार केरी प्रेम छेई जार वसो, जगेर माई याडी बापेरो फक्त बस हीच प्रेम छ। ये तार मार प्रेम सारी खोटे छ। हावा। मार जमीनी मापर जर प्रेम नी, नी। हावा। फक्त एटीएम ठालो करे करता छ। हा। एटीएम ठालो वेगो। हा। तो जो निवडी कधी मरू करनी। पण याडी बापेरो सगाई वसो। हा, हा, शेंबडी आरो, चाहे दारू पियाळो रो, चाहे ओडी कधी नालीन पड्याळो रो। हावा। हात फेर फेरन याडी बाप लाय। खो रे, खो जरा दुरी खाल। तू खाल तो म्हणजे मार काय का तर जीव धाप जावच कर। हा, मारो कळजो थंड वे जाय खाल। ऊ नकारी बोला तार जणी तो ना, पण मारा हाते एखांदी को खाला ना। हावा। काई प्रेम छ याडी बापेरो। प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम न जाने कोई। एक बार प्रेम जान लिया तो लाखों जन्म का सफल। असे प्रकारे ती याडी बापेरो मोठो प्रेम छ। एक गंज को आणि, हा, घरे माई जको सासू बोली, वाह, जोडी सारू ससरू 200-200 रुपया साडी ले आयो। 200-200 रुपया साडी ले आयो। हा, वा। अब 200-200 रुपया साडी ले आयो के मार घरे वाला काही दमच खाय नी। हा, हा। काही साडी लायची के लागो, कतरा गळे बांधे। हा। पण साडी तो देखता कना असला रे ती। वाह। पाणी पिपीन नडी माती वा। आणि काय घोळ घालू को? काय ते, काय ते? पाणी पिपीन नडी सारा सोय दिनी कोनी। हा। पचा म विचारे बडो काय करू भा? हा। बाबू तो साडी चावच नाही। हा वा। परभाती उठन चाल। तो, हा, साडी तर अजून फक्त रातभर सोय कर। वा। परभाती उठो। हा। गाडी बसारो। हा। आणि सिंदखेडेन झल्ले गो। बापू। अब सिंदखेडेन झल्ले गो तो आंघाडी कोण येतो आपले जुने काळे माई, वो याडी काळे माई, याडी वो पुतळा आंघाडी कमार काळे माई, साडी गिडी पेराते ते काय? कोणी पेराय नी? हा। आ बाबा हे वो पुतळान। हा। असो पुतळान साडी पिरी पराई दखाई। माऊली? माऊली ज्ञानेश्वर पवार बापू रोको तो। हा। येनु समजे 51 रुपये सप्रेम भेटा। धन्यवाद, धन्यवाद। बस, सागर कर। सार करन करो संसार, नरदेह मळेनी बारोबार। वा। एर बादे मळ्याळो छे केन गॅरंटी छ? पछ आणि झाले बशीन घडे ना। हावा। आणि वतार नाको। हा। वतार ता तो मार घरेवाळी ये भावलिक नजर तो, वो पुतळा नजर तो। या, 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 या। काई साडी छ? हावा। काई साडी छ? अब दुकानदाराने बोलू नी। हा। जानो पुतळा कन जान। याडी कतरा छ? हा, वा। या, काई चमचम करी छ? पुतळाची झटरी। पुतळाची झटरी, वन मालम छ, पुतळा छ, का बाई छ। ए, कतरा छ बाई? हा। काई साडी छ, काई काट छ बरो। हा, वा। हानो करता करता पुतळा मुडी पटकन पडगी। वा रे वा। हेट। हा। अब पडता येन म्हणजे, मग काय किती करा आपण? हा। इसको हात लगायचो करा तो हेट पडगी छ। छेटी भडकी। हा, वा। छेटी भडकी तो कसा मनाई हसनी। हा। उ काय कसं, बाई, बाई, थांबा, घाबरू नका। हा। तुमच्या मागे कोण आहे? ए बाबा, मी त्याचा नवराही नाही आणि कोणी नाही। वा, वा। मग कशाने 5-6 हजार दंड भरू द्या? हावा। मी त्याचा कोण आहे ती बाई। आणि तू? आणि तू मला काही गरज देणं देणं नाही केला। वा रे वा। पछ बाई घबराई, आमरी आप काय करू केला हो। हा। मिटाना काय मिटाना? हा। काय मिटाऊ? कतरा भले रुपया ठाल पाच दणकट घाल दिनी ती काय करू? हा। बाबा, मला एक वात आहे, हरदाई। हा। पटक नाकी पण ओर करे, बस 7 पीस। वा। काय पर कोकरी आहे। हा। बस 7 पीस नजर चले हो। हा। मारकन कसे रुपयान फपिया। वा। न, ओर गळे मध्ये 7 पीस का आणू? हा। आणि मालकाने दे देऊन भरपाई करून घरी ले आणू। वा रे वा। कोकरी हाणीस करन की। काई वेजा ते कला वा भी पोरगो चातरा मिठाला चाली आडी घरेन मारो मंगळसूत्र ई, सेवन पीस ले कला। हाव। सेवन पीस झाले वे वेच वेच आन पण ई मिठा कला मारो। हाव। म तो बाई खुश वेगो। हा। सेवन पीस दिली छ। हा। 55,000 वो सेवन पीस। वा। लेगो गचप। हा। 55,000 सेवन पीस वेचतानी 5,000 एक भर दिनो। वा। 50,000 मार खिसेम घाल लिदो। गचप ले आयो। अन घरे लायो तो लायो, बना भेजेर मुंडी लायो खाए। बना भेजेर नी? हा। बना भेजेर मुंडी लायो। हा। अरे कोनी? हे कोनी, आम कोनी खावली? पण 3.5 ले लायो, पण एक असं कोनी, म लेतीच कोनी अब। साडी वातच मत काढे से याडी कला मार कर मन भाई। हा, साडी काय वात काढो कलागो, तो मन कस्तरी वेरोच कलागो। वा। असे प्रकारे ती आपलो समाज वेगो छ। हा। आपण समाजेर माई सुधारणा वेरी कोनी छ। पण तू येरे करता साधू संत कच, संसारेर सार करेस रे, हा। नाम ले तू लेन पच मरेस। येरे करता संसारी माई रे जर सार करे, याडी बापेर जर सेवा कर दिने मेरे भाई, हा। येरे अतरा पुण्य कोई छे, कारण कच, सार कर्म करो, सार। टाइम हो मारो। हा, तो मेरे भाई, असे प्रकारे ती मनख्या जीवन छ, ये मनख्या जीवन माईती खरोखर भगवानेर भक्ती करतानी, हो? 10 मिनिटं। भगवानेर भक्ती करतानी खरोखर लंग जाया, तो जीवनेर सार वेजाव छ। बापू चले गे, बापू 12 दन वेगे, सवार 13वो दन छ, बापू तो खावो छे जा। परंतु येरे माईती जर केला गे खरोखर, तो बेटीन दुःख छ, कोण गे? असो बेटीन दुःख छ। याडी बाप खरोखर बेटीरो देखे तो, इस बेटी जर याडी बापेन जर देख लिदी तो पेट धापला। तो असे प्रकारे ती याडी आणि बाप जना बेटीरे धन विचार करे लागी, आता मध्ये में बाप 12 दन वेगे, बाप दिखारो कोनी। तर एक भजन बोला, समाप्त करता, कारण केच बाई की माचले। बाई किमा चले गोय बापू पामणिया, कदे सिगा देखू जाताणी ए नायक बाबलिया। पछ काई रोवत आवे, धारो धार पामणिया ओरी छोरी। तेरे अंग बेटी रोच बाप याडी करता। जन पछ बाई किमा चले। याडी बापेरो घर सारी ठालो दिसाय लागो। आणि ठालो ठालो लागत रे बापूरो आंगणिया। सारी वेन आवे बापू, सारी पामण गोळा वेगे छ, बापूर मूर्ती दिखारी कोनी छ। हा। सारी मंडळ सुनो दिखारो छ, घरदार ठालो दिसारो छ। वा। धन बेटी रेन कच, ठालो ठालो लागत छ। अतरा बोलतानी मार चूक बोली मी माफी मांगू छु आणि अतरा बोलतानी मार कार्यक्रम आता थांबू छु। जय सेवालाल, जय सेवालाल।